कलाभ्यां चूडालङ्कृतशशिकलाभ्यां निजतपः फलाभ्यां भक्तेषु प्रकटितफलाभ्यां भवतु मे शिवाभ्यामस्तोकत्रिभुवनशिवाभ्यां हृदि पुनः भवाभ्यामानन्दा स्फुरतनुभवाभ्यां नतिरियं गलन्ति शम्भो त्वच्चरितसरितः किल्बिषरजो दलन्ति दीकुल्या सरणिषु पतन्ति विजयतां दिशन्ति संसारभ्रमणपरितापोपशमनं वसन्ति मत्सेतो हृदभुवि शिवानन्दलहरी त्वत्पादाम्बुजमर्चयामि परमं त्वां चिन्तयाम्यन्वहं त्वामीशं शरणो व्रजामि वचसा त्वामेव याचे विभो वीक्षामें दिशचाक्षुषीं सकरुणां दिव्यैश्चिरं प्रार्थितां शम्भो लोकगुरो मदीयमनसः सौख्योपदेशं कुरु सन्ध्यारम्भविजृम्भितं श्रुतिशिरास्थानान्तराधिष्ठितं सप्रेमा भ्रमराभिराममसकृत्सद्वासनाशोभितं भोगीन्द्रावरणं समस्तसुमनः पूज्यं गुणाविष्कृतं सेवे श्रीगिरिमल्लिकार्जुनमहालिङ्गं शिवालिङ्गितं भृङ्गी च नटनोत्कटः करिमदाग्राही स्फुरन्माधवा लादो नादयुतो महासितवपुः पञ्चेषु नाचादृतः सत्पक्षसुमनो वनेषु स पुनः साक्षान्मदीये मनो राजीवे भ्रमराधिपो विहरतं श्रीशैलवासो विभुः।